ज़िक्र कंदासीं फरीदाबाद वेझो एफपी बचाबंद टुटी ऐं 0 पॉइंट वटां उथली पियो आहे, जंहिंजे नतीजे में केतिराई ॻोठ पाणी हेठि अची विया आहिनि। वारहे नसीराबाद ऐं गाजी खावर जे ॿुॾी वञण जो ख़तरो वधी वियो आहे, जॾहिं त डीसी कंबर शहदादकोट वारहे तालुके लाइ रेड अलर्ट जारी करे छॾियो आहे। बलोचिस्तान खां आयल पाणी जो दबाव सबबि एफपी बचाबंद जो ॻोठ मांझाणी रिंद वटां 100 फुट बंद टुटी पियो आहे, जॾहिं त 0 पॉइंट वटां बि एफपी बंद ते पाणी जो दबाव वधी वियो आहे। एफपी बचाबंद टुटण सबबि भरपासे वारनि शहरनि ऐं ॻोठनि में ख़ौफ़ ऐं हिरास पखिड़िजी वियो आहे ऐं लॾपलाण शुरू थी वई आहे। बचाबंद टुटण सबबि मुख़्तलिफ़ ॻोठनि कादिर बख़्श रिंद, कंडोवा, सैयदपुर गाढ़ी ऐं ॿियनि ॻोठनि मां लॾपलाण तेज़ थी वई आहे। वारहे नसीराबाद ऐं गाजी खावर जे ॿुॾण जो पिणु ख़तरो वधी वियो आहे। वारहे भरिसां ॻोठ साबू बुरड़ो वटां एफपी बचाबंद पाणी जो दबाव वधण सबबि टुटी पियो आहे। डीसी कंबर शहदादकोट वारहे तालुके लाइ रेड अलर्ट पिणु जारी करे छॾियो आहे। डीसी कंबर शहदादकोट जारी कयो आहे त रेड अलर्ट में चयो वियो आहे त एफपी बचाबंद टुटण ते आवाम वारहे शहर मां निकिरी वञे, जंहिं करे मुख़्तलिफ़ ॻोठनि कादिर बख़्श रिंद, कंडोवा, सैयदपुर गाड़ी ऐं ॿियनि ॻोठनि मां लॾपलाण तेज़ थी वई आहे। गारेबाद इलाइक़े में ख़ौफ़ हिरास पखिड़िजी वियो आहे। ॿिए पासे कंबर 0 पॉइंट वटां एफपी बचाबंद उथली पियो आहे। ॿोॾि जो पाणी एसकेटीएम में सिम नाले में दाख़िल थी वियो आहे। वारनि इलाइक़नि में दाख़िल थी वियो आहे। ॻोठ शहबाज़ चांडियो, ढकियूं ॾेर ऐं ॻोठ मुख़्तियार कलवाणी समेत केतिरा ई ॻोठ पाणी हेठि अची विया आहिनि। 100 एकड़नि ते बीठल सारियाले फसल ॿुॾी वञण जो ख़दशो आहे। ॿोॾि जो पाणी आबादी ॾांहुं वधण सबबि ॻोठाणनि लॾपलाण शुरू करे छॾी आहे। शादी लार्ज भरिसां एलबीओडी में पाणी ख़तरे जो निशान पार करे वियो आहे। डीसी बदीन पारां आबादी खे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल करण जी हिदायत कई वई आहे। डीसी बदीन पारां एलबीओडी सिम नाले जे भरिसां बीठल माण्हुनि खे ॻोठ ख़ाली करण जो लेटर जारी करे छॾियो आहे। जारी कयल लेटर में ॼाणायो वियो आहे त एलबीओडी सिम नाले में पाणी जे दबाव वधी वियो आहे, जंहिं करे वक़्त सबबि सिम नाले जा बंद टुटण जो ख़दशो आहे। तंहिं करे सिम नाले भरिसां वेठल माण्हुनि खे ॻोठ ख़ाली कराए महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल कया वञनि। ज़िक्र कंदासीं डिगड़ी वेझो घर जी छित किरण सबबि 2 मासूम ॿारड़ा दॿिजी फोत थी विया आहिनि। 3 औरतुनि समेत 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि। कंगोरो मोरी स्टाप ते मरहूम ग़ुलाम मोहम्मद मंगनार जे घर जे वरांडे जी छित किरी पई, जंहिंजे नतीजे में भाउ भेण 8 महीने जी ॿारड़ी उरूज फातिमा ऐं 8 वरनि जो अज़ान पुटु मोहम्मद हनीफ़ मंगनार फोत थी वियो आहे। घरनि जी छित किरण सबबि वरहनि जो फैज़ान ऐं 15 वरनि जी अशा कलसूम ज़ाल, हनीफ़ सबागी ज़ाल, फैज़ मोहम्मद ऐं राणी ज़ाल ग़ुलाम मोहम्मद मंगनार ज़ख़्मी थी पयूं आहिनि। ज़ख़्मियुनि मां कलसूम, सबागी, अशा, फैज़ान ऐं फोती ॿार रज़ान खे तालका इस्पताल डिगड़ी आंदो वियो, जॾहिं त ज़ख़्मी औरत कलसूम खे तिबी इमदाद फ़राहम करण बाद हैदराबाद रेफर कयो वियो आहे। ज़िक्र कंदासीं टने मोहम्मद ख़ान में ज़ख़्मी थियल ॿारड़े इलाज दौरान इस्पताल में फोत थी वियो आहे। टने मोहम्मद ख़ान जी पीपुल्स कॉलोनी में बरसात दौरान घर जी छित किरण सबबि ज़ख़्मी थियल 3 वरनि जी ॿारड़ी सतारा धीअ इसाक बिरोही इस्पताल में फोत थी वई आहे। वारसनि मूजिबि 2 ॾींहं अॻु बरसात दौरान घर जी छित किरण सबबि ॿारड़ी सितारा दॿिजी फोत थी वई आहे, जंहिंखे ॻणती जोगी हालत में इस्पताल पहुचायो वियो, जिते हुन इलाज दौरान ई दम ॾेई छॾियो। फोती ॿारड़ी जी लाश इस्पताल मां ज़रूरी कार्रवाई खां पोइ वारसनि हवाले कयो वियो आहे। ॿारड़ी जो मड़ घर पहुचण ते वारसनि में कोरहाम अची वियो। रतोदेरो में भित किरण सबबि नौजवान फोत थी वियो आहे। बरसात दौरान भित किरण जे वाक़े में मशहूर राइस मिल मालिक ज़मीर जलबाणी जो नौजवान पुटु अबूज़र हुसैन ज़ख़्मी थी पियो। ज़ख़्मी नौजवान खे ॻणती जोगी हालत में लाड़काने जी चांडका इस्पताल मुंतक़िल कयो वियो, जिते इलाज दौरान ज़ख़्मनि जी सटण सहंदे दम ॾेई छॾियो। फौती जो मड़ घर पहुचण ते वारसनि में कोरहाम अची वियो। ज़िक्र कंदासीं डिगड़ी वेझो घर जी छित किरण सबबि औरत दॿिजी फोत थी वई आहे। ॻोठ सूफ़न शाह में घर जी छित किरण सबबि 75 वरनि जी पीरसन औरत दॿिजी फोत थी वई आहे। चौमासी जी लाॻीतनि बरसातुनि सबबि घर जी छित किरण सबबि शर्मेती नवी कोलण सख़्तु ज़ख़्मी थी पई, जंहिंखे वारसनि खणाए तालका इस्पताल आया, जिते हूअ ज़ख़्मनि जा सूर न सहंदे ई फोत थी वई आहे। फोती औरत जो मड़ इस्पताल मां ज़रूरी कार्रवाई खां पोइ वारसनि हवाले कयो वियो। औरत जो लाश घर पहुचण ते घर भातियुनि में रोज़ राड़ो पइजी वियो। सूबाई वज़ीर इतलात, ट्रांसपोर्ट एंड मास ट्रांजिट हैदराबाद रेन एमरजेंसी फोकल पर्सन शर्जील इनाम मेमन अॼु तालके ॿारहाड़ी खां पोइ हैदराबाद शहर पहुची बरसाती पाणी जे निकाल वारे कमनि जो जाइज़ो वरितो आहे। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन फतेह चौक, बदीन स्टाफ, तुलसीदास पंपिंग स्टेशन, स्टेशन रोड, फ़कीर जे पिड़, पिरेटाबाद, आफंदी टाउन, टंडो ठोड़ो, फुलेली जेल रोड, सिटीज़न कॉलोनी, गुलस्तान सजाद ॻोठ, मुमताज़ शोरो ऐं कादिर नगर पंपिंग स्टेशन जो दौरो करे बरसाती पाणी जी निकाली वारे कमनि जो जाइज़ो वरितो।
सूबाई वज़ीर सिंधु दरिया जे हिफ़ाज़ती मंदनि जी मज़बूती ऐं सिंधु दरिया में पाणी जे वहिकरे जो बि जाइज़ो वरितो। उन मौक़े ते डिप्टी कमिश्नर हैदराबाद ऐं डायरेक्टर जनरल HDA फवाद आलिम सूमरे इमदादी कार्रवाइयुनि जे हवाले सां सूबाई वज़ीर खे तफ़सीली आगाही पिण ॾिनी। शर्जील इनाम मेमन शहर जे मुख़्तलिफ़ हंधनि ते शहरियुनि सां मुलाक़ातूं करे संदनि मसइला ॿुधाए खैर यकीन ॾियारियो त संदनि समूरो मसइलनि खे तरजीही बुनियादनि ते हल कयो वेंदो। सूबाई वज़ीर चयो त हैदराबाद में गुज़िरियल 48 कलाकनि दौरान ज़ोरदार बरसातूं थियूं आहिनि, जंहिं सबबि न फ़क़ति ॿाराड़ी पर शहरी इलाइक़ा पिणु तमामु घणो मुतासिर थिया आहिनि। संदसि चवणो हो त शहर जे समूरनि इलाइक़नि मां बरसाती पाणी जी निकाली खे जल्द खां जल्द यकीनी बणाइण लाइ समूरियूं पंपिंग स्टेशनूं 24 कलाक बहाल कयूं वञनि ऐं मुकमल गुंजाइश सां बरसाती पाणी जी निकाली वारे कम में रुधल आहिनि। सूबाई वज़ीर चयो त ताज़ियुनि बरसातुनि जे करे हैदराबाद सिटी, कासमाबाद ऐं लतीफ़ाबाद जा इलाइक़ा तमामु घणा मुतासिर थिया आहिनि ऐं संदनि तरजीह आहे त शहर मां पहिरें मरहले में पाणी जी निकाली खे यकीनी बणायो वञे। शर्जील मेमन जो चवणु आहे त शहर मां गंद किचिरे खे मुक़ररु कयल थाकनि ते लॻाइण लाइ सिंध सॉल्ट वेस्ट मैनेजमेंट बोर्ड पिणु पंहिंजे कम शुरू करे छॾियो आहे, जॾहिं त सिंध सॉल्ट वेस्ट मैनेजमेंट बोर्ड जे गरी मशीनरी जे शहर जी सफ़ाई सुथराई वारे कम में मसरूफ़ अमल आहे। सूबाई वज़ीर जो चवणु हो त शहरियुनि जे परेशानियुनि खां चङी रीति वाक़िफ़ आहे। सिंध हुकूमत इमदादी कार्रवाइयुनि में समूरा घुर्बल वसीला कुतब आणे रही आहे। कोट मां ॾिठी त ज़िक्र कंदासीं सिंध जियां मटियारी ज़िले में बि तूफ़ानी बरसात तबाही मचाए छॾी आहे। मटियारी ज़िले जे मुख़्तलिफ़ शहरनि हालात सईदाबाद, भिटशाह, डेरोलाल, शाहपुर, पलेजाणी ऐं ॿियनि शहरनि में लगातार बरसातुनि तबाही आणे छॾी आहे। बरसातुनि सबबि शहरनि जा अक्सर हेठाहीं वारा इलाइक़ा पाणी हेठि अची विया आहिनि, जॾहिं त ज़िले अंदरि 90% पोखियल फसल बि तबाह थी विया आहिनि। इलाइक़े वासियुनि मूजिबि लाॻीतनि बरसातुनि ज़िले में तबाही आंदी आहे ऐं शहर जे अक्सर इलाइक़नि में गोॾे जेॾो पाणी बीहजी वियो आहे, जंहिं सबबि समूरो कार वमार पिणु बंदि थी वियो आहे। इलाइक़े वासियुनि आला अख़्तियारियुनि खां मुतालबो कयो त फौरी तौर ते इलाइक़नि मां पाणी कढाए ॾुखियाईनि खां छुटकारो ॾियारियो वञे। थरड़ी मोहबत ऐं भरपासे में बरसात जा रांगा अञा बि जारी आहिनि। वधीक 50 खां वधीक मारोड़नि जा घर ढही पट पइजी विया आहिनि। मुख़्तलिफ़ पहाड़नि ऐं कॉलोनियुनि समेजा, नारेजा ॻोठ, कंडेरो ॻोठ, वली मोहम्मद गोरड़, मलू कल्होड़ो, अल्ताफ़ कॉलोनी समेत ॿियनि ॻोठनि में वक़फ़े सां बरसात सबबि शहरियुनि जे पहुचनि में वधीक इज़ाफ़ो करे छॾियो आहे। मुख़्तलिफ़ इलाइक़नि में 50 खां वधीक माण्हुनि जा घर ढही पट पइजी विया आहिनि। मुतासिरनि मोहम्मद अली समेजे, दाद समेजे, फरहान बंगी, वाजिद नारेजे, शहज़ाद जामरी ऐं ॿियनि शामिल आहिनि। मुतासिर खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठा हलनि। लाॻापियल इंतिज़ामिया तोड़े ज़िले इंतिज़ामिया तहरुक न वरितो। गेरेले वेझो ॻोठाणनि पारां वार न थियण ख़िलाफ़ इंतिज़ामिया ख़िलाफ़ एहतिजाज कयो वियो आहे। ॻोठ अलीबाग कॾई में ॻोठाणनि पारां वार न थियण ख़िलाफ़ इंतिज़ामिया ख़िलाफ़ मुज़ाहिरो कयो वियो आहे। उन मौक़े ते ॻोठाणनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त बरसाति तबाही मचाए छॾी आहे। असांजा घर ढही पट पइजी विया आहिनि, जंहिं सबबि असां रोडनि ते ॿचड़नि समेत ज़िंदगियूं गुज़ारे रहिया आहियूं। हुननि वधीक चयो आहे त घरनि में रखियल समूरो सामान ऐं अनाज ख़राब थी वियो आहे, जंहिं करे बुखूं काटण ते पिणु मजबूर आहियूं। पर को बि चूंडियल नुमाइंदो या आला अमलदार हिन महिल ताईं असां सां वॾी लड़ी न आयो। हुननि आला अख़्तियारियुनि खां मुतालबो कयो आहे त वार करे ॾुखियाईनि खां निजात ॾियारी वञे। ज़िक्र कंदासीं कुंभ में बि बरसाति सबबि ॻोठ गुल मोहम्मद जामड़ो पाणी हेठि अची वियो आहे। केतिरा ई घर ढही पट पइजी विया आहिनि। मुतासिर ॻोठाणा वार न थियण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे रहिया आहिनि। ॻोठाणनि गुलाम मोहम्मद जामड़ो, गुलाम कादिर, शकूर, कमरदीन मेहर ऐं ॿियनि एहतिजाज कंदे चयो आहे त संदन बरसाति में घर तबाह थी विया आहिनि, गोॾे जेतिरो पाणी बीठल आहे, पर हिन महिल ताईं इंतिज़ामिया का बि मदद न आहे कई। ॻोठाणनि DC ख़ैरपुर खां मुतालबो कयो त संदन ॻोठ मां बरसाती पाणी निकाल कराए ॾिनो वञे। ॿी सूरत में रोहड़ी कैनाल खे कट ॾेई पाणी छोड़ कंदा। ख़बर शामिल कंदासीं जैकबाद में चौमासी जी बरसाति जूं तबाहकारियूं जारी आहिनि। पाक फ़ौज जे जवाननि पारां फाथल माण्हुनि खे रेस्क्यू करे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल करण जो सिलसिलो जारी आहे। जैकबाद में बरसातुनि सबबि केतिरनि ई ॻोठनि जो पाण में ज़मीनी राब्तो कटियल आहे, जॾहिं त पाक फ़ौज जे जवाननि मेजर अली जी अॻवानी में जैकबाद जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि ठुल, गड़ी, खैरू समेत ॿियनि इलाइक़नि में फाथल बरसाति मुतासिरनि खे ॿेड़ियुनि ज़रिए रेस्क्यू करे महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मुंतक़िल कयो पियो वञे। पाक फ़ौज जे जवाननि पारां बरसाति मुतासिरनि में खाद ख़ोराक जो सामान ऐं दवाऊं पिणु विरहायूं वयूं आहिनि। हिते ज़िक्र कंदासीं बदीन में बरसाति मुतासिरनि लाइ आयल इमदादी सामान बासरनि में विरहाइण जो इंकशाफ थियो आहे। ज़िले इंतिज़ामिया पंहिंजा नवाज़ी तहत सखावत जा दर खोलींदे आफ़ीसनि आॾो कतारूं करे वेठल मुतासिरनि खे हिकु बि टेंट न ॾिनी आहे, जॾहिं त ज़रियुनि मूजिबि DC बदीन बरसाति मुतासिरनि लाइ आयल इमदादी सामान मां 10 टेंट SSP आफ़ीस जे अहम कामोरे हवाले कयूं आहिनि।
मुतासिर मूजिब डीसी बदीन बरसात मुतासिर के सामान ॾियण बदिरां पंहिंजा नवाज़ी जी रिवायत बरक़रार रखंदे एसएसपी ऑफिस जे अकाउंटेंट ऑफिसर खे 10 टेंट तोहफ़े तौरु ॾेई छॾिया आहिनि। उन्हनि चयो आहे त इमदादी सामान हक़दारी खे ॾियण बदिरां सरंदी वारा सेड़े रहिया आहिनि। उन्हनि आला अख़्तियारियुनि खां मुतालबो कयो त संदन हक़नि ते धाड़ो हणंदड़ अमले ख़िलाफ़ कार्रवाई करे संदन वार कई वञे। इते ख़बर शामिल कंदासीं। सूबाई वज़ीर इतलात ट्रांसपोर्ट एंड मास ट्रांजिट हैदराबाद रेन एमरजेंसी फोकल पर्सन शर्जील मेमन हैदराबाद में राहू की शाख जो दौरो कयो आहे। सूबाई वज़ीर राहू की शाख वटि पहुची पियल घारे खे बंदि कराइण वारे कम जो पिणु मुआइनो कयो आहे। उन मौक़े ते शर्जील इनाम मेमन चयो त ॾुखियूं हालतूं पैदा थियूं आहिनि जंहिं करे हुकूमत खे सख़्तु फ़ैसिला करणा पवंदा। संदसि चवणो हो त बोर्ड फंड में ग्रेड 16 ताईं जे सरकारी मुलाज़िमनि जे 2 ॾींहंनि जी ऐं ग्रेड 17 ऐं उन खां मथे ग्रेड वारनि सरकारी मुलाज़िमनि जे 5 ॾींहंनि जी पघार सिंध फिलर रिलीफ फंड में जमा कराई वेंदी। शर्जील इनाम मेमन जो चवणो आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी जा MPAs सूबाई वज़ीर सलाहकार ऐं स्पेशल असिस्टेंट पंहिंजे 1 महीने जी पघार रिलीफ फंड में जमा कराईंदा। जेकॾहिं को सरकारी मुलाज़िम माली मसइलनि सबबि फंड नथो ॾियणु चाहे त उन ते ज़बरदस्ती न कई वेंदी। संदसि चवणो हो त उहा मुहिम जी शुरूआत आहे। हर को बरसात मुतासिरनि जी इमदाद करणु घुरे थो। उहा वॾी कुदरती आफ़त आहे ऐं PDM में 2 लिखत में वधीक तंबू घुराइण जो पिणु आर्डर ॾिनो आहे। हिते ज़िक्र कंदासीं। ढोरो नारो में SDO इरिगेशन फर्श मोरी में मुबैना सिटी शाख खे बंदो ॾियारे छॾियो आहे। शाख खे 3 हंधनि तां घारा पवण सबबि 100 एकड़ बीठल फसल ऐं 1 ॻोठ पाणी हेठि अची विया आहिनि। ॻोठाणा आपाशी अमले ख़िलाफ़ गुलाम नबी शाह मेन रोड एहतिजाज मुज़ाहिरो करे धरणो आयो आहे जंहिं सबबि ट्रैफ़िक आमदफ़त मुअतल थी वई आहे। मुज़ाहिरनि में रोंझो अहमद ऐं ॿियनि इल्ज़ाम हणंदे चयो आहे त SDO इरिगेशन फर्शनि बासर ज़मींदारनि खां रिश्वत हथ वठी संदन ज़मीनूं ऐं ॻोठ ॿोड़ाए रहियो आहे। जंहिं सबबि अहमद रूंझो ऐं ॿियनि चयो आहे त SDO इरिगेशन असदुल्ला मेमन बासर ज़मींदारनि खां पैसा वठी असांजो ज़मीनूं ऐं ॻोठ हथ वठी ॿोड़ाए रहियो। ॻोठाणनि सिंध हुकूमत खां मुतालबो कयो त SDO ख़िलाफ़ क़ानूनी कार्रवाई करे थियल नुक़सान जो अज़ालो कयो वञे। कंडियारे में सिम नाले खे लॻल 30 फुटनि जो घारो केतिरा ई कलाक गुज़रण बावजूदि बंदि न थी सघियो आहे। सिम जो पाणी शहर ॾांहुं वधणु लॻो आहे जंहिं सबबि 100 ॻोठ ॿुॾण जो ख़तरो पैदा थी वियो आहे। एतिरा बावजूदि इंतिज़ामिया मां केर बि लड़ी न आयो। ॻोठाणा पंहिंजी मदद तहत घारो बंदि करण में रुधल आहिनि। मुतासिर ॻोठाणनि DC सांगड़ समेत ॿियनि लाॻापियल अमलदारनि खां मुतालबो कयो त फौरी तौर ते जोगा क़दम खणी घारो बंदि कराए ॻोठनि ॿुॾण खां बचायो वञे। ज़िक्र कंदासीं। खैरपुर में रहवासियुनि बरसाती पाणी नेकाल न थियण ख़िलाफ़ पुराणी क़ौमी शाइरा ते धरणो हणी रोड ब्लॉक करे छॾियो आहे। बाबू शाह मोहम्मद कॉलोनी जे रहवासियुनि बरसाती पाणी नेकाल न करण ते ज़िला इंतिज़ामिया ख़िलाफ़ पुराणी क़ौमी शाइरा ते धरणो हणी रोड ब्लॉक कयो आहे। रहवासियुनि एहतिजाज कंदे इल्ज़ाम हयो आहे त ज़िला इंतिज़ामिया 4 ॾींहंनि खां समूरे शहर जो पाणी संदन जे मोहल्ले में छॾे ॾिनो आहे जंहिं करे घर किरी पिया आहिनि। हुननि चयो आहे त शहर जो पाणी नेकाल करण बदिरां संदन इलाइक़नि ॾांहुं माणियो पियो वञे। केतिरा ई भेरा शिकायतूं करण बावजूदि तदारक न पियो कयो वञे। हुननि चितार ॾिनो आहे त जेसिताईं पाणी नेकाल न कयो वेंदो तेसिताईं रोड ब्लॉक कयो वेंदो। जॾहिं त धरणे सबबि 100 गाॾियूं फासी पयूं आहिनि। मुसाफ़िरनि खे परेशानियुनि जो मुंहुं ॾिसणो पइजी रहियो आहे। ख़बर शामिल कंदासीं। उडेरोलाल स्टेशन वेझो बरसात मुतासिर ॻोठाणनि पारां वाहर न थियण ख़िलाफ़ एहतिजाज कयो विया। ॻोठ हामिद बालादी, कादिर बख़्श बालादी, अलाजुड़े बालादी ऐं पीर मोहम्मद छुटो जे रहवासियुनि आलम बालादी, गुल हसन, अनवर बालादी, शहजाद बलोच ऐं ॿियनि जी अॻवानी में डिप्टी कमिश्नर मटियारी समेत ज़िले जे चूंडियल नुमाइंदनि ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हणी नारेबाज़ी कई वई आहे। एहतिजाज कंदड़ ॻोठाणनि जो चवणु आहे त लाॻीतनि बरसातुनि सबबि असांजा अझा ढही पट पइजी विया आहिनि जंहिं सबबि असां खुलियल आसमान हेठि वेठल आहियूं। उन्हनि चयो त असांजा बचा बुखूं काटे रहिया आहिनि पर हिन महल ताईं कंहिं बि नुमाइंदे सहार न आहे लधी। हिन वधीक चयो आहे त डिप्टी कमिश्नर मटियारी समेत सूबाई वज़ीर रुगो मनपसंदी जे बुनियाद ते राशन ऐं ख़ैमा पंहिंजे माण्हुनि खे ॾेई रहिया आहिनि। उन्हनि सिंध जे वॾे वज़ीर ऐं चीफ सेक्रेटरी सिंध समेत ॿियनि आला अमलदारनि खे अपील कई आहे त मामले जो नोटिस वठी ख़ैमा ऐं राशन ॾेई घरनि मां बरसाती पाणी नेकाल कराए ॾिनो वञे। ज़िक्र कंदासीं। शाहपुर चाकर में 2 धुरियुनि में विच में थियल झेड़े दौरान मुतासिर धुर पारां थाणे आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। रेलवे कॉलोनी में ॾाहिरी बिरादरी जे 2 धुरियुनि में पाणी जी नेकाली तां झेड़ो थी पियो जंहिं जे नतीजे में लठियूं ऐं कुआरियूं लॻण सबबि हिक ई धुर जा 2 ॼणा मरणिंग थी पिया जिन खे गणती जोगी हालत में नवाब शाह जे अस्पताल मुंतक़िल कयो वियो। मुतासिर धुर जे 100 माण्हू रेलवे कॉलोनी वटि टायरनि खे बाहियूं ॾेई सांगड़ नवाब शाह रोड बंदि करे छॾियो।
जंहिं सबबु रोड जे ॿिन्ही पासनि खां गाॾियुनि जूं कतारूं लॻी वयूं आहिनि। उन मौक़े ते पीराणू ॾाहिरी, मेयर संजराणी, माशूक संजराणी ऐं ॿियनि ॿुधायो त पाणी जो बहानो बणाए हादी बख़्श ॾाहिरी वारी धुर ते हमिलो करे हादी बख़्श ॾाहिरी ऐं संदसि पुटु गुलाब खे मरणी करे छॾियो आहे। एहतिजाज कंदड़नि जो चवणु आहे त ज़ख़्मी धुर जे माण्हुनि हमलो कंदड़नि ख़िलाफ़ थाणे ते इतला कयो ऐं उन बावजूदि पुलिस कंहिं बि क़िस्म जी कार्रवाई करण लाइ तयारु न आहे। हुननि आला अख़्तियारियुनि खां मुतालबो कयो त जेसिताईं ॼाणायल जवाबदार गिरफ़्तार न थींदा तेसिताईं रोड बंदि रखी एहतिजाज जारी रखियो वेंदो। ज़िक्र कंदासीं सूबाई वज़ीर रेवेन्यू मखदूम महबूब ज़मा वज़ीर आज़म खे अपील कई आहे त हू पाण सिंध जे दौरो करे बरसात मुतासिरनि जो ज़ाती तौर मुआइनो करे। सूबाई वज़ीर रेवेन्यू मखदूम महबूब ज़मा डिप्टी कमिश्नर ऑफिस मटियारी में मीडिया खे ॻाल्हाईंदे चयो आहे त रिलीफ सरगर्मियुनि बाबति ब्रीफिंग ॾींदे ॿुधायो आहे त सिंध में बरसातनि जी तबाही सबबु थियल नुक़सान जे रिपोर्टिंग कनि त जीअं लाॻापियल क़ौमी ऐं आलमी इदारा बि मदद लाइ अॻिते अचनि। उन हिकु सवाल जे जवाब में चयो आहे त एहतिजाज करण मुतासिर जो बुनियादी हक़ आहे, छाकाणि त इंतिज़ामिया वटि हिन आफ़त खे मुंहुं ॾियण लाइ वसीला घटि आहिनि। सूबाई वज़ीर इंतिज़ामिया खे हिदायत कई आहे त मुतासिर जी बिना कंहिं फ़र्क़ जे ॾींहुं राति मदद कई वञे। जेकॾहिं किथे बि ग़फ़लत थींदी त उन ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी।